कहाणी समथिंग इनसाइड हिसो टियों। हीअ हयातीअ जो फ़लसफ़ो बि केतिरो न अजीब आहे। जुदायूं, कुर्बतूं, मुहबतूं, अज़ाब ऐं अलाए छा छा। ख़ासि तौर ते असीं छोकिरियूं त दिलि जे हथां मजबूर थी अलाए कहिड़ियूं कहिड़ियूं ग़लतियूं करे वेंदियूं आहियूं। हूअं बि चवंदा आहिनि त मुहबत कॾहिं बि कंहिंखे होश में बि छॾियो आहे। अॻु जॾहिं बि कोई ईअं चवंदो हो त मूंखे ॾाढी खिल ईंदी हुई। भला ईअं बि कॾहिं थियो आहे त चङो मोचारो माण्हू मुहबत जे करे पंहिंजा होश ई विञाए विए। मां पंहिंजे ख़ानदान जी सभ खां हसीन छोकिरी आहियां। नंढे हूंदे खां ई लाडली, ज़िदी ऐं अलाए छा छा हुअसि। उन ज़िद जे करे मुंहिंजी तबियत में अलाए छो ख़ामोशियूं रची वियूं आहिनि ऐं ॾिसण वारा ईअं सम्झंदा आहिनि त ॼण मां पंहिंजे हुस्न ते मग़रूर आहियां। मुंहिंजे अंदर जो हिकु अहसासु हो, मन में कुझु आइडियल हुअमि। सोचियो हुउमि जीवन साथी हीअं हूंदो हूअं हूंदो ऐं उन करे MA करे स्कूल टीचर थियसि, पर शादी न कयमि। मां इंतिहा दर्जे जी आइडियलिस्टिक आहियां। अॼु ताईं अम्मा वीचारी बाबे जे मरण खां पोइ मुंहिंजो वाहिद अज़ीज़ हुई। सम्झाए सम्झाए थकिजी पवंदी हुई। ॾिस शीरी, ज़िंदगी अलाए केतिरी डिघी की न थोरी, पर पुट ईअं त न कबो आहे जीअं तूं थी करीं। ॾिस न मां हुन जे ॻिचीअ में ॿाहूं विझी वरी शुरू थी वेंदी हुअमि साॻियुनि पुराणियुनि किसनि में। ज़िंदगी ॻोल्हा में वरितल हुई, जुस्तजू हुअमि आइडियल जी। मुहबत करण जो हक़ु ऐं कराइण जो हक़ु सिर्फ़ु आइडियल खे ई हूंदो आहे। ऐं पोइ मूं पंहिंजे ख़्वाबनि जी ताबीर हासिलु कंदे दिलि में चयो, दुनिया खे रड़ियूं करे चवां, केरु चवंदो आहे त आइडियल जो को वजूदु कोन्हे। मां जॾहिं MA जा क्लास अटेंड करणु आयुमि त हर तरफ़ हिकु चौॿोल मची वियो मुंहिंजे सूंहं जो। मां सभिनी में हसीन हुअमि। उहो अहसासु मूंखे उभारे वियो। मां सेमेस्टर शुरू थिए वई हुअसि। काफ़ी कमु मूंखां अॻु में थी चुको हो। पहिरें ॾींहुं ई जॾहिं क्लास में दाख़िलु थियसि त हर कंहिं जूं नज़रूं मूं ते खुपिजी वियूं हुयूं। मूं फ़ख़्र सां सभिनी खे लवाए कुंड वारी सीट मुंतख़िब कई हुई ऐं उन महिल मूं ॾिठो हिकु बेहदि सांवरो शख़्स हिकु कुर्सीअ जे ॿांह ते वेठो कुर्सीअ ते वेठल सां ॻाल्हाए रहियो हो। हिननि ॿिन्हिनि मूं ॾांहुं ॾिसण बि गवारा न कयो हो। मुंहिंजे दिलि खे ॼण धचको लॻो हुजे। ओचितो कंहिं कुर्सीअ ते वेठल शख़्स खे सॾियो, अंजुम। हुन मुड़ी ॾिठो। छा आहे? हिन ॻाल्हाइण वारे खे मुखातिबु थींदे चयो ऐं मां छिरकिजी वियमि। हीउ त नसपस उहो ई हो, ख़्वाबनि जो शहज़ादो, उहो ई गोरो, स्मार्ट, खिलमुख, सुहिणो, ब्राउन कलर जा वार। हू ॻाल्हाईंदो रहियो ऐं मां ॾिसंदी रहीमांसि। एॾो हसीन, जहिड़ी छोकिरी। ऐं पोइ जीअं असांजो सेमेस्टर हलंदो वियो असीं पाण में गहरा थींदा वियासीं। हू हर कंहिं सां शरारतूं कंदो हो, मूंसां बि, ऐं मां हमेशह चुपचाप हुन जूं सभु मज़ाक़ूं बर्दाश्त कंदी हुअमि। उहे अमजद क्लास जा सभ खां होशियारु छोकिरा हूंदा हुआ। मूंसां निगहत अमजद जी ज़हानत जूं ॾाढियूं तारीफ़ूं कंदी हुई। मां हाणे अलाए कीअं थी वई हुअमि। सॼी उमिरि कंहिंखे अखि खणी न ॾिठो। हाणे हिननि ॿिन्हिनि ॾांहुं ॾिसंदी हुअसि। हू ॿई हूंदा बि त हर हंधि गॾु हुआ। अमजद हमेशह रिज़र्व ऐं अंजुम उहो ई शरारती। हुन जी जोड़ी सचपच अजीब हुई। मुंहिंजी दिलि चवंदी हुई त मां अंजुम सां ॻाल्हायां। हू सिर्फ़ु मूंसां मज़ाक़ करे, क्लास जे कंहिं छोकिरीअ सां फ्री न थिए। हिकु ॾींहुं मूं अमजद खे पाण ॾांहुं ॾिसंदे महसूसु कयो। मां जेॾी महिल बि अंजुम खे ॾिसण लाइ हिननि ॾांहुं ॾिसां, अंजुम हिन खे ठूठ हणे, पोइ हू मूंखे ॾिसणु लॻे। मूंखे ॾाढी हैरत थी। दिलि में ॼण वाचूड़ा थिया थी सघे थो त खेसि मूंसां मुहबत हुजे ऐं हुन अमजद खे राज़दान बणायो हुजे। उन ॾींहुं मूं उन ॻाल्हि खे जाचण लाइ अमजद खां नोट्स घुरिया। हू वीचारो एॾो त कंफ्यूज़्ड हो जो अखर बि कोन ॻाल्हायईं ऐं नोट्स ॾेई चुपचाप हलियो वियो। मूंखे हुन जे हाल ते ॾाढी खिल आई। सफ़ा शरीफ़ ऐं बेज़र इंसानु हो। नोट्स मोटायमि त बि चुपचाप वठी रखी छॾियईं। सोचियुमि हिन सां अंजुम जे मसइले ते कीअं ॻाल्हायां। हिकु ॾींहुं अंजुम पाण मूंसां लान में मिलियो। उहे लम्हा मुंहिंजे हयातीअ जो सरमायो हुआ। हुन जी कुर्बत हुई त दिलि लोॾनि में हुअमि। अलाए छा चवे, पर हू बि माठि करे नोट्स घुरी हलियो वियो। मूंखे पक हुई त हू कुझु ॻाल्हाईंदो, पर हुन त कुझु कोन पुछियो
आख़िर हिकु ॾींहुं मुंहिंजनि इबादतुनि रंग लातो। उन ॾींहुं हुन नोट्स ॾींदे चयो, समथिंग इनसाइड। उन हिकु जुमिले मुंहिंजी काइनात ई फेरे विधी ऐं वेतर हुन जो चवणु त घर वञी खोलिजो। घर वञी खोलियमि त ॼणु दुनिया जो ख़ज़ानो हथु अची वियो हुजे। हुन इक़रार कयो हो मूंसां मुहबत जो। मूंखे अलाए छा थियणु लॻो, दिलि ॼणु टप पे ॾिना। आइडियल मिली वञे त ॿियो छा घुरिजे। मां हुन खां शर्माइणु लॻमि, हुन सां सऊं सिधो न पिए ॻाल्हाए सघियुमि। उन करे ख़त जो जवाबु अमजद ज़रिए मोकिलियुमि। उन खां ॿिए ॾींहुं अमजद बेहदि परेशान मूं वटि आयो। तव्हां अमजद खे कुझु चयो त कोन? सोचियुमि अलाए छा थो पुछणु चाहे। मर्द शकी फितरत जा हूंदा आहिनि, अलाए हिन जी कहिड़ी मुराद आहे। न, बिल्कुलु न, मूं साफ़ इनकार कयो। हू राति कमिरो छॾे हलियो वियो। हू मूं ॾांहुं गौर सां ॾिसी रहियो हो। दिलि चयो त पुछांसि, तव्हांखे मुंहिंजो जवाबु कोन पहुचायई छा? पर हुनखे किथे को शक त कोन पियो हो। किथे हू अमजद जे बारे में मुंहिंजो तासुरु त न पियो जाचणु घुरे। दिलि चयो चवांसि, मूंखे अमजद जो को बि फ़िकिरु कोन्हे, सिर्फ़ु तूं हुज। बसि एतिरो चयुमि। तजुब आहे। अंजुम हैरत सां मूं ॾांहुं ॾिठो, कुझु बि न पुछियईं। मां बि हुनखे ख़ामोश ॾिसी हली आयमि। उन ॾींहं खां पोइ अंजुम मूंखां परे परे रहणु लॻो। हिन मूंसां पोइ कॾहिं बि कोन ॻाल्हायो। मां अॻु बि चुप हुअमि, हाणे बि। ऐं पोइ हिकु ॾींहुं उन इहा ॻाल्हि जी सॼे क्लास खे ख़बर पइजी वई त हू निगहत सां मङियल हुआ। मां उन ॾींहं खां वठी हुन ॾांहुं ॾिसणु छॾियो ऐं अॼु मां वरी साॻी जॻह ते आहियां, पंहिंजे घर में अकेली, उदास। मुंहिंजी अमड़ मुंहिंजे ज़िद अॻियां हमेशह जियां हाराए ज़मीन अंदरि हली वई। हा, हाणे मूंखे यकीन आहे मुहबत इंसान जा होश हवास ख़तमु कयो छॾे। पर उन खां वधीक यकीन त उन ॻाल्हि जो आहे त आइडियल जो वजूद त हूंदो आहे, पर उन जी पंहिंजाइप जी पक न हूंदी आहे। ऐं मां शीरी पंहिंजे तमामु तर हुस्न ऐं ख़ामोशियुनि समेत अॼु बि पिंड पवणु लॻी पई आहियां। हाणे बि हथ मूं लाइ वधंदा आहिनि, पर मूं पंहिंजे वजूद जे दरनि खे कुल्फ हणी कुंजीअ खे लेनिसडाउन पुल में लोढ़े छॾियो आहे। हा, अॼु बि कॾहिं कॾहिं सोचींदी आहियां त हुन जो मङणो थियलु हो त पोइ हुन मूंसां मुहबत छो कई, मूंखे ख़तु छो लिखियो।